अउ तोर 500 वाले ताबीज के का होइस रे? झन पूछ रे भाई, एक एक रुपया सकेल के रखे रहेंव, बी बना के रेंग दिस साले ह। दयाराम भाई। जयराम भाई, बइठ ना संगवारी। हाँ भाई। एक झन ला बहुत दिन से लाइक करत हंव यार, लेकिन बोल नइ सकत हंव मैं ह। मोहनी दे दे ना बे। एकर मुंह ल देखथे त मोहनी तक काम नइ करे बे। अबे शाम के डूबता हुआ सूरज अउ गांव के गोरी खूबसूरत ना कभी हाथ नइ आय, समझ गेस? चल यार, अब शादी में जाए लगही। काकर जी? अरे मोर मौसी के बेटा के हवय यार, चलबो? हव भाई, कब जाना हे भाई, बता ना भाई। अउ तें ह बे? मैं नइ जांव बे। काबर रे, ये तो जाही। एकर तो आदत हे बे, बिन बुलाए मेहमान कुत्ता के समान जाए के। वाह, मैं तो बोलत हंव बे। नइ जाय त मत जाय ना भाई, अइथे भी तब जाही त किही, फेर कोन मंगइया ल धर के आगे किके। साले खुद भिखारी हे, मोला बोलथस बे? बे भिखारी मत बोल ना, मोला कपड़ा उपला चड्डी वड्डी सब ला पहिन के तैं डिंग मारथस। मैं हजारों रुपया दे हंव ओकर। मोर मोबाइल में पूरा बात कर करके पूरा पैसा सिरवाएस तेन। वो आज के दुनिया में सबसे बड़े एहसान ना मैं तोला वाईफाई दे के करे हंव बे, वाईफाई दे के, समझेस? ये बात। चल ना बे, मोला गाड़ी, मोला पेट्रोल, मोला सब चीज में कहाँ गातापार, कहाँ तुलतुलिया नइ घुमाए हंव। एहसान फरामोश हस तें ह, आज मैं जान डरेंव तोला। भूल गेस बे, वो ठूठी बीड़ी के एहसान ला जो बचपन में मैं तोला ला ला के दंव। पी पी के फेंके रहे तेला मैं ला ला के पियाए हंव। भूल गे आज देख। पले पले बीड़ी ले। सही बोले बे, ले के तो औकात नइ हे ना। बेटा औकात ला मत बता, जतका ले हंव ना तोर मुंह में मार दूहूं रे बे, चर्रक के। का मारबे मुंह में रे? पैसा ला बे। चल ना बे, मैं आदमी के सकल देख के ना चड्डी के कलर बता देथंव, बता कलर। मैं कोन से कलर के पहिने हंव? चुप बे। अबे दर्शक के बजाए हुए ताली, एकल दोस्त ला दे हुए उधारी, कभी वापिस नइ आय, मैं सब समझथंव, समझ गे? अबे ले लेबे ना बे, चल मुंह बंद कर, चल निकल, चल, बस चल। अले छानही ल छवाना त बेंदरा ल का डर्राना। अबे माँ बाप के मान अउ दोस्त ऊपर करे हुए एहसान कभी वापिस नइ लेना चाहिए, समझ गेस? चल ना बे। चल ना बे, चल ना, निकल, चल ना। चल, हट रे। संगवारी हो, वीडियो में एक ठोक लाइक कर दे करो यार, अच्छा लगथे त। अउ थोथे थे कमेंट थोल दे करो कि बढ़िया हे, कइसे हे। अउ दोस्त मन के साथ शेयर जरूर करे करो, मोला अच्छा लगथे।